नमस्कार आदरणीय दर्शक। आज यहाँ भोजपुरी दर्शन अंक 6 के लोकार्पण कार्यक्रम हो रहा बा। लोकार्पण कार्यक्रम के प्रमुख अतिथि बाटी माया देवी गाउँपालिका रूपन्देही के वार्ड नंबर 6 के वड़ा अध्यक्ष आदरणीय राजेंद्र यादव जी, वड़ा नंबर 6 के वार्ड सचिव आदरणीय श्रीनिवास यादव जी, भोजपुरी रचनाकार लोगन, तमाम लोगन के उपस्थिति यहाँ बा। युवा लोगन के उपस्थिति में आज एक भव्य कार्यक्रम के बीच में ये भोजपुरी दर्शन पत्रिका के ये लोकार्पण कार्यक्रम यहाँ हो रहा बा। ये देखिए, यहाँ भोजपुरी दर्शन पत्रिका के संपादक माफ़ कर ले प्रकाशक परमशिला बनिया जी हैं। और एक तरह से तमाम युवा लोगन के हाथ में भोजपुरी दर्शन पत्रिका बा, जो उनकी मर्चवार से प्रकाशित होला। नेपाल के लुम्बिनी प्रदेश रूपन्देही मर्चवार से ये पत्रिका साहित्य, संस्कृति, शिक्षा और भाषा साहित्य के उत्थान में निरंतर रूप से ये प्रकाशित हो रहा बा। इसका विमोचन कार्यक्रम इंसारा सामाजिक संस्था कुटईमाई गाउँपालिका वार्ड नंबर 6 मर्चवार रूपन्देही नेपाल द्वारा आयोजित ई कार्यक्रम के माध्यम से भोजपुरी दर्शन अंक 6 के विमोचन यहाँ आप लोग देखिए विमोचन हो रहा बा। एकर लोकार्पण होत बा। ये अंक 6